नमस्कार प्रणाम। मैं आप सबका बेटा, आप सबका भाई दीपक बाबा मसरखिया। हम अपना चैनल में रूरल लोग के हार्दिक स्वागत अभिनंदन करत नीचा। बता दी कि पवन सिंह एक बार फिर गाना लेकर आ रहे हैं राजकुमार राव जी के साथ। स्त्री मूवी के बाद ये गाना के शूटिंग भइल है। शूटिंग भी कंप्लीट बा और ये गाना के ट्रेलर कल या परसों भी रिलीज हो जाए। गाना भी आ जाए। रूरल लोग को बता दी कि पवन सिंह के शूटिंग के समय हनी सिंह भी डली और ये गाना में हनी सिंह भी आज नज़र आ सकता नहीं। रूरल लोग ये गाना के नंबर 1 पर लेके चले। बहुत सुंदर गाना बा। शूटिंग कंप्लीट हो गल बा। गाना बहुत जल्द रूरल पे सुने के मिली। चलिए भाई लोग, बॉलीवुड में फिर एक बार धमाल मचे वाला बा। पवन भैया स्त्री मूवी के बाद एक बार फिर लेके आगल बनी राजकुमार राव जी के साथ गाना के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। बहुत सुंदर गाना बा। गाना में हनी सिंह भी गानी। हनी सिंह के कुछ झलक दिखल बा वीडियो में। वहाँ लोग भी डांस करत नजर आए बनी शूटिंग के समय में। आप सब ये गाना के भरपूर प्यार से नया आशीर्वाद दी और ये गाना के ट्रेंडिंग में ले चले। ये गाना रूरल के 1 से 2 दिन में सुने। जय भोजपुरी, जय माता दी। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा